हमरा के जगन्नाथ बाबा क देली बिया। जगन्नाथ बाबा हाकिम डान बिया भाई तो हमरा के जगन्नाथ बाबा क देली बिया। हमरा के जगन्नाथ बाबा क देली बिया। हाँ दोस्तों, हमरा के भी जगन्नाथ बाबा क दे। हमरा के जगन्नाथ बाबा क देली बिया। अरे दिन एगो वीडियो वायरल होगा ताटे एगो औरत के, और बहुत ही ज्यादा वायरल होता है। मतलब का हो जगन्नाथ बा गाना निकल गई जगन्नाथ भग ठीक है। हमरा के जगन्नाथ बाबा क देली बिया। बच के रही हा भौजी या जगन्नाथ बाबा क देली बिया। इतना वायरल होता है कि हर एगो इंस्टाग्राम पे लड़की के और औरत के जगन्नाथ बाबा क देती है। जगन्नाथ बाबा कोइले बिया भतार हमर खोइले बिया। ये वीडियो खूब ज्यादा वायरल होगा था, बहुत ज्यादा ट्रेंडिंग में चला था। और देखिए इंस्टाग्राम पे कोनो मेमर्स ट्रेंडिंग में चले और भोजपुरी इंडस्ट्री के लोग अगर फायदा मत उठावा, ऐसा हो नहीं के सकत। अब देखिए हाल दिन बहुत सारा मेमर्स वायरल होखेला, बहुत कुछ ना कुछ चीज वायरल इंस्टाग्राम पे होके करेला, लेकिन ये जो खाली आम आदमी के ही करे मर्दे सचो में जगन्नाथ बाबा कजलस का। अब देखिए आम आदमी के ही जगन्नाथ बाबा नहीं कैले, खेसारी लाल यादव जी के भी जगन्नाथ बाबा क देली बिया। काहे रे खेसरिया काहे सुथनी नियन मुंह बनैले है। हमरा के जगन्नाथ बाबा क देली बिया। जगन्नाथ बाबू कवन हिय रे। जगन्नाथ बाबा हाकिम डान बिया भाई टोला पर के लोग जे बाप बाल बच्चा के बचा कर राखी जगन्नाथ बाबा से। नीतीश जी और लालू जी बैठ के समझावत न जा कि का भइल। और देखिए ये जितना मेमर्स आयल बाटे एकर सबसे ज्यादा फायदा तो भोजपुरी इंडस्ट्री के लोग उठैले बाटे। उ ऐसे क्या है कहती वो लोग अपन अपन गाना से इतना जगन्नाथ बाबा के प्रमोट कर दिलवाना जा कि भाई साहब एक हो गाना पे कम से कम 4 लाख 5 लाख 29,000 1 लाख 2 लाख 1,17,000 1 लाख ऐसा जगन्नाथ बाबा से लोग व्यू छाप लेलस। तो भाई साहब ये जगन्नाथ बाबा से आप सब तनी बच के रह जा। बहुत हाकिम डाइन बिया सुने में आवता है, लेकिन गोरखपुर की गोरखपुर में तो का ओकर बेटी रहले। अब बुझाता हमरो नाक जाम होता जगन्नाथ बाबा बुझाता क देली बिया।